सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि वीआईपी संस्कृति से मंत्री सभे के बचे के चाही। गणेश चतुर्दशी पर नया संसद भवन के होयत श्री गणेश। कल 8 तारीख के मुख्यमंत्री नीतीश कुमार गया और बोध गया में कैकन कार्यक्रम में करतन शिरकत। गया जी रबर डैम के तर्ज पर केरल में भी डैम बनावे पर हो रहा है विचार। बिहार के 6 गो बाल वैज्ञानिक जापान जैतन। शिक्षक अभ्यर्थी सभे के सत्यापन कार्य में शिक्षक और शिक्षाकर्मी के न लगावल जाए, ऐसा ऊपरे से निर्देश है। मणिपुर में हिंसा फिर से भड़क गलक। 5 जिला में लगा दिल गेल कर्फ्यू। कुशेश्वर स्थान में तेज हवा चले से नाव पलट गए, जेकरा में 5 आदमी के मौत के खबर। आज भारत पहुंचतन अमेरिकी राष्ट्रपति जो बाइडेन। ब्रिटिश प्रधानमंत्री ऋषि सुनक कहलका कि भारत जौन तरह से वैश्विक नेतृत्व कर रहा है वो अद्भुत है। ब्रिटेन रूस के वैगनर के आतंकी संगठन घोषित कर। प्राथमिक विद्यालय बैगदोहरा इमामगंज से 1652 किलो डोडा के भूसा के साथे एगो युवक के पुलिस कैलक गिरफ्तार। मगध मेडिकल कॉलेज के इमरजेंसी वार्ड में जूनियर डॉक्टर मरीज के परिजन के सभे के साथे कैलन मारपीट। गुरपाभीर शालीमार एक्सप्रेस दुर्घटना होते होते बच गया। अब कुछ खेल के समाचार। सुपर 4 के पहिलका मैच में पाकिस्तान बांग्लादेश के 7 विकेट से हरा दिलक। चोट के बावजूद कमिंग, मैक्सवेल, स्मिथ और स्टार्च एक कंगारू टीम में शामिल कैल गेल है। गफ और शेल्टर यूएस ओपन के सेमीफाइनल में जगह बना लेलन। वनडे कैरियर के सर्वश्रेष्ठ रैंकिंग पर हथ गिल और ईशान किशन। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।